हाँ। अउ हमर आशीर्वाद हे, अरविंद भाई ला आशीर्वाद देथन, जतका भी एक गुरु बाबा आके समा जा मोर मन मा बाबा। फिल्म सुपरहिट होही? होबेच करही, काबर नहीं होही? अच्छा, आप मन बताओ भैया। गरीब मन बर एक हॉस्पिटल खोलना चाहत हवं। हाँ, हाँ। बस यही मोर सपना हवय। जी। हॉरर हे, कॉमेडी हे, बहुत ही अच्छा। तो चला संगवारी हो, गोठ बात करथन हमन भैया मन से। ओ भैया, का नाम हे आप मन के? मेरा नाम है गौतम महेश्वर, मैं इनके छोटा भाई हूँ। अच्छा, तो कैसे लगत हे आज के पोस्टर? एक नंबर लगत माहौल हे, अच्छा, जोरदार। पोस्टर देखे हो आप मन? हाँ। तो एक्साइटमेंट हवय ना? हाँ, एक नंबर। अच्छा, फिल्म सुपरहिट होही? होबेच करही, काबर नहीं होही? अच्छा, आप मन बताओ भैया। नमस्ते भैया। का नाम हे आप मन? अजय कुशल। अच्छा, आप मन के परिचय बताओ कि आप मन कैसे जुड़े हो? वो तो मोर मामा हरे। मामा हे, कौन, किशन सेन हे? नहीं, जो प्रोड्यूसर। अच्छा, प्रोड्यूसर हे मामा। हाँ। का बोलना चाहत हस अपन मामा के लिए? बहुत बहुत दिल से धन्यवाद देत हूँ ओला। हाँ। हाँ। जो इतना अच्छा फिल्म लेके आए हैं आप सब मन के बीच में। जी। हाँ। नमस्कार दीदी, कैसे हो? हाँ। हाँ। आप मन के परिचय बता दे थोड़ा बहुत। बता दो परिचय। आए? अभी तक खाए नहीं हे, तेखर सेती आवाज नहीं आती, अइसे लगत हे। आए? दीदी थोड़ा शर्मात हे। तो पद्म श्री उषा बारले जी से बात करते हैं। जय जोहार भाई, जय सतनाम। हाँ। तो आज के विशेष कार्यक्रम के बारे में बताओ। आज के विशेष कार्यक्रम के बारे में मैं बतात हूँ। जी। मोला तो ऐसे लगिस हे कि जतका भी हमर सतनामी समाज के भाई मन, हाँ, अपन एक एक रुपया, एक एक पसीना के पैसा ला सकेल के, जी, अतेक बड़े कार्य ला पिक्चर बनाना कोई छोटी मोटी बात नहीं हे। हाँ, हाँ। कलाकार के दर्द ल कलाकार ही समझथे। हाँ, हाँ। एक एक झन लइका ल बलाबे त कतका वो लइका हमर मन के हाँ, सही कहा था। जन से, मन से, तन से सेवा करथन। जी, जी। और ये सेवा ल करके आज अतेक बड़े पिक्चर का नहीं बनी भैया, हाँ। हमर इतिहास बन के बिजहा बोहा गे, हाँ। अब हमर बिजहा अजर अमर हो गे। जी। अब हमर ये बिजहा ल कोनो मिटा नहीं सके। हाँ। और हमर आशीर्वाद हे, अरविंद भाई ला आशीर्वाद देथन, जतका भी पिक्चर बना हे और पिक्चर के जो पूरा टीम हे, हाँ। ओला भी आशीर्वाद देथन। और आशीर्वाद के साथ साथ फले फूले आगे बढ़े और एकर पिक्चर का ज्यादा से ज्यादा लाइक होवे, जी, और जी, ज्यादा से ज्यादा चले, एक इतिहास बनावे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय, बोल गुरु घासीदास बाबा की जय, बोलिए छत्तीसगढ़ महतारी की जय। जी, पोस्टर ला देखे आप मन कैसे लगिस? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। पोस्टर तहीं बनाए भाई? नहीं, मैं नहीं बनाया। हाँ। नहीं, पोस्टर तो इतना सुंदर लगिस। हाँ, छत्तीसगढ़ के अलावा बाहर से भी आए हवय, टेकलू असन दिखत ना, ये बॉलीवुड के, साउथ इंडस्ट्री के बाहर के ये हे। ऐसे? हाँ, जो छत्तीसगढ़ में काम करे। तो चलो ठीक है, धन्यवाद भैया। बाहुबली के जे पिक्चर में काम करे हे, जी। जो हमर सीन दिखत हे, ओकर ऊपर में खारा मारे हवे, वो भैया आके हमर छत्तीसगढ़ के पिक्चर में, हाँ, रंग लाइस, हाँ, हाँ। अपन रंग जमाइस, हाँ। और हमर पिक्चर के मान और सम्मान ला बढ़ाइस। हाँ। एकर लिए हम बॉलीवुड के हीरो ला बहुत बहुत धन्यवाद देवत हन। और सबसे बड़े धन्यवाद का है कि हमर छत्तीसगढ़िया भाई मन, हाँ, उतना दूर बॉलीवुड के जाके हीरो ला बुला के लानिस, हाँ। और हमर छत्तीसगढ़ के बोली भाषा ला समझाइस, हाँ। और वो समझ के, हाँ, हमर पिक्चर ला बड़ा दिल लगा के, जी, और मन लगा के वो कार्य ला करिस, जी। हमला सम्मान दिस, हाँ। बलायन तो सम्मान के साथ आइस, हमर कार्यक्रम में हमला साथ दिस, जी। एकर लिए बहुत बहुत धन्यवाद देवत हों। जय भारत, जय छत्तीसगढ़। जी दीदी, आप मन के आवाज में वो गाना सुनना चाहबो, आजा आजा वाले गाना ला। अब मुलाकात हो ही गए। बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। कान मा मोर गूंजे, मन हा मोर झूमे, कान मा मोर गूंजे, मन हा मोर झूमे, मगन हँव गुरु के भजन मा। एक गुरु बाबा आके समा जा मोर मन मा, बाबा आके समा जा मोर मन मा। आजा आजा मोर गुरु बाबा, आजा आजा मोर गुरु बाबा। कान मा मोर गूंजे, मन हा मोर झूमे, कान मा मोर गूंजे, मन हा मोर झूमे, मगन हँव गुरु के भजन मा। ये दे, आजा, आके समा जा मोर मन मा, बाबा, आके समा जा मोर मन मा। आजा आजा मोर गुरु बाबा, आजा आजा मोर गुरु बाबा, आजा आजा मोर गुरु बाबा। बोलो जय सतनाम। तो बहुत बहुत धन्यवाद दीदी आप मन के। और ऐसे छत्तीसगढ़ के जनता मन बर बढ़िया बढ़िया सुंदर गीत लेके आत रहा। अब फिल्म के हमन निर्माता से बात करबो। सर, बहुत बहुत स्वागत है आप मन के। जय जोहार। नाम मोर महेंद्र महेश्वर हवय, गोंदवारा के रहने वाला है। फिल्म में आए के एक मकसद हवय मोर संगवारी हो। आप मन के चैनल? हाँ, मोर चैनल डियर मितान। डियर मितान के माध्यम से मैं, हाँ, पब्लिक ला बताना चाहत हवा, मोर मितान वाला चैनल से भी मैं यही बात करे हवा। मैं जो भी फिल्म में कमाहूँ, एक उद्देश्य लेके आए हूँ मैं। गरीब मन बर एक हॉस्पिटल खोलना चाहत हवा। हाँ, हाँ। बस यही मोर सपना हवय। जी, जी। जहाँ 1 रुपया में इलाज होथे, वहाँ मैं 4 आना में इलाज करहूँ। जी। बस यही सपना है संगवारी हो। वो चैनल के माध्यम से मैं पब्लिक ला बताना चाहूँ ये बात ला। जी। बस यही सपना है संगवारी हो। तो ये सपना कब पूरा होही? जब जनता मन मोर साथ दिही, मोर पिक्चर ला देखही। हॉरर है, कॉमेडी है, बहुत ही अच्छा मूवी है संगवारी हो। मतलब एमा कुछ सीखे ल भी मिलही। हाँ, हाँ। एमा कुछ कुछ संदेश, हाँ, संदेश है। कुछ संदेश भी है एमा, मतलब शराबी उराबी मन के लिए। जी, हाँ। है ना? बिल्कुल एक, मतलब डोली लेके आ जा मोर जो मूवी है, ओमा बिल्कुल सीख मिलही आदमी मन ला। जी, जी। और हमेशा बनाबो हमन ह, जो हमार जनता मन ला पसंद आवे। जी, जी। ऐसे टाइप के। सर, शूटिंग है फिल्म के, जब शूटिंग होत रहिस, त आप मन शूटिंग में गए हो, तो का कुछ फर्क रहिस हे, बता? जबकि ये फिल्म में तो मैं खुद एक जगह शूट करे हुए हवा। जी। जो कटप्पा कालाहांडी के नाम से जो हमार उड़ीसा से आर्टिस्ट आए रहिस हवय, जी। उनकर मन के साथ में मोर एक सीन हवय, हाँ। जेमा मैं ह रोल करे हव, जो जंगल के सरदार होथे, जी, जी। कबीला मन के सरदार, हाँ। वो वाला रोल करे हव ये पिक्चर में मैं ह। जी। काबर ये जो वहाँ के जैसे जो शूट रहिस फिल्म के, वो मतलब मोरे ऊपर बहुत ही अच्छा जचत सर, कैसे सोचे आप मन बाहर से हमर छत्तीसगढ़ में लाना? बताओ। देखो, छत्तीसगढ़ के रहाय चाहे बाहर के रहाय, जी। मैं गुरु लाइन के आदमी हूँ। हाँ। मोर बाबा जी के एके नारा हवय, मानव मानव एक समान। जी। वही आधारित में मैं काम करता हूँ, जो मोर बाबा बोले हवय, गुरु घासीदास बाबा हा। हाँ। बस ओकरे बताए रद्दा म चलता हूँ। जी, जी। और दिन और रात ओकर नाम के दीप जलाता हूँ। जी, बोले जय सतनाम। जय सतनाम। त अउ का कुछ कहना चाहत हो छत्तीसगढ़ के जनता मन? बस वही बोलना चाहत हूँ शुरू से अंत तक। हाँ। जो भी फिल्म हम कमाहूँ संगवारी हो, मैं चैनल के माध्यम से बताना चाहत हूँ और हर कोई यही बात ला बोलत हूँ। जी। मैं पैसा जो भी कमाहूँ, जनहित में लगाहूँ, जन सेवा में लगाहूँ। चलो, बहुत बहुत शुभकामनाएं आप मन के फिल्म के लिए। जय सतनाम।